हमारे चैनल पर आपको मराठी, हिंदी और आदिवासी भाषा में विभिन्न विषयों पर जानकारीपूर्ण और मनोरंजक वीडियो देखने को मिलेंगे। यदि आप हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं, तो तुरंत सब्सक्राइब करें और बेल आइकन को अवश्य दबाएं, ताकि आपको हमारे नए वीडियो के बारे में तुरंत जानकारी मिल जाएगी। नमस्कार, जय आदिवासी। मी मनोहर पावरा, नावडे परिवार, गाव दवडी विहीर, तळोदा तालुका। मी आपणे समोर आपणा समाजमायला माणहन करता काही विचार लावणी छे। आज यूट्यूबन जमानो, इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक, यो सोशल मीडिया आखा देशमा घरोघरमा चालणे बाज रह्यो। सोशल मीडिया पर आज काय चालणे बाज रह्यो? एकदा हीरोन डायलॉग कुणती बी कोईणू मुयो करीन, एक दो गाणं कुणतरी गावणू। विविध ओलो आवणे बाज रह्यो है मीना सोशल मीडिया पर कि आपू देखी भी नी सकतला। यो social media, YouTube, Facebook hello गेलो से तिना कोरे मी माणे लुगड़ा काढणे भी कमी नी पड़े सेता। इना आखामा मारो मी एक विचार करियो कि मैं भी समाजाबद्दल आस्था, मार समाजाबद्दल प्रेम, मारा गावबद्दल, मारा होगानबद्दल, आखानबद्दल प्रेम से। आणि मैं भी काहीतरी करो लागतलो। पुन्हा नोकरी करतलो, सेटर होईतलो, समाजम काही वेळेस जाता आवडतलो, काही वेळेस नी जाता आवडतलो। ते यो जो माध्यम से, इन माध्यमम देखो समाज भाग हुचो, समाज काहीतरी बी कया पहे में लागलो करीन, इना माध्यमम देखो आमु तुमरे समोर आपणा समाजमायली काही जी कुप्रथा से, कुरीति से, काही गैरसमज रहितला, काही अंधश्रद्धा से, या विचार लीन आमु आवणे सेता। इनाम आपू आपणा समाजम देखतला, काय देखतला कि आयती आयती वात, वात कोनी भाऊ, ओ डिकरा, ओ डिकूज वात रोईतली। वात आयती रोईतली, तुम नीट देखले वो यो व्हिडिओ, वात कोनी कोई हमें ओडी रोईतली। काय तान रोईतली? आपणा शेजारी रोयणारा, शेजारी शेजारी वाड रोईतली, वाडोन करता भानगड। यू काटो ए हरकावडो, यो झाड ए होतो। याडी यू खुटू सुक देल्लू, याडी बुकडी बांध देल्लू। चुपुईल चारो खाई गईलो, यो पुर्यो फूल तो उडे दिलो। इना प्रमाण आपणी भानगडी। त्यानंतर आपणा समाजमा गावोगावमा, प्रत्येक गावमा डाकीन प्रथा से। डाकणो रा डाकणो, डाकणो खाई जातलो कोई है, भुतडो आव जातलो। इना डाकणो खाई गईलो। आपू पानम बोटला ने, पानम जाऊ, वियावम जाऊ किंवा तुमु उत्तर कार्याम जाऊ। जाहरी बी जाहो, चाहरी, ओहली विषय नी कौतला। इना डाकणो खाई गईलो। यू हाजलू जो तू, एर पेटम आड निकवलो, एर पेटम ओटू गुंडू घाल देल्लू। काय तान गुंडू घाली काय मालूम, पण ओटू गुंडू घाल देतलो डाकणो। त्यानंतर मोठे धुवणे जातला आपणा रीतिरिवाजाप्रमाणे होंदारे। तेर पेटमा गुडान पाय निकवलो। कमाल से। यो हलो वाती अप्पा चालतरी। यो विषय एक सेतु हो। त्यानंतर आपणो समाज आदिवासी कोई येते आखा दखु घर घरमा आवडतू, खूप आवडतू प्रेमन पावणो आवी रे आवी हुरान बाटली काढीस, काढी ने हुरान बाटली काढीस। पीते रा दादू, थोडीक लियावतारा, आम्ही पिहे करा। आणि यो हुरु, हुरु म्हणजे आदिवासी समाजम आपणो एकमेव हक्क से तो हुरा पर, आणि जो पिणू आपणो हक्क से हापू समजतला। जणू काई चो संविधानन एकदा कलमम लेखलो से की आदिवासी माणे हुरु पिणू जुवे। हुरान विषय मिली नावी। हुरु पीन कतरीक सुरी विधवा होई गयू। हुरु पीन कतराक माणे बर्बाद होई गया। हुरामुळे तरुण पुर्या 40 वरहमु मर गया। या भी विषय आमो मांडोच। पण इना विषय पाहनी उभरेता, इना ऊपर जायन आमो विषय मांडनो छ। फेसबुकम रन आमो एक वीडियो, आठवडाम एक दुई वीडियो आमो सेंड करो तो मो। जिनामा आमो आजेन इना देशम घवणारो भविष्य, आवणारा तरुण, आवणारी तरुणी, या आयतला 10वी, 12वी, इंजिनियर, डॉक्टर, जो काई कोर्स लेकतला तीन आखा विषय पर अमुक ओला विषय मांडो की जिनामुळे तीनू प्रेरणा जुडे। यो मोटिवेशन करण्या करता यो चॅनल ओपन करला छ आमो। कुणती बी मोठी होणू जुवे, कुणती बी नाम बदलायनू जुवे, तुमरी जिंदगी बदलनू जुवे। मारो कोई से खूब काई बदलायनी, मी काई खूब मोटू निंबे। पण थोडूक बी विचार तुमरू बदल हेन एक दो हुजरी जाहे, एक दो हुरु पीनू सुड देहे, एक दो हागलो शिक्षण लिले हे, एक दो हव यो बरोबर सरा कोई हे। इना विचार आमो मांडणे प्रयत्न करण्या छे तहा। आज मी खूब काई मांडो नी। यो पेलो वीडियो मारो बनवणे बाजू यो मी। कि यो फक्त तुमो कोई आपणा है कि अगो आमो काई करण्या छे। आमो आठवडाम एक ते दुई वीडियो सेंड करो हूँ, जिनामा आपणा समाज ह काहरी ती बी बदल अय है किंवा बदल घड है, माणे बदलनू जुवे, पुर्या बदलनू जुवे, सूर्य बदलनू जुवे, समाज गवणू जुवे, यो विषय लेन आवणे छे का? कारण मी इन समाजन सेव, अन यो समाज मारू छे। धन्यवाद।